आरती, आरती, मोर ले गलती हो गे। प्लीज ये हमर घर ला छोड़ के झन जाओ। हमर घर? हमर घर के परिभाषा घलो जानथस तैं हा? विश्वास, सच्चाई, अउ ये विश्वास ला आज तैं हा तोड़ दे हस। आरती, आरती, असल में गलती मोरेच हरय। मैं अपन दोस्त से नानचुक एक ठन का मजाक करेंव, अउ ये हा बात के बतंगड़ बना डरिस। एकर ये बर्ताव ले महू ला दुख पहुंचे हे आरती। आरती, हम दोनों ला माफ कर दव। असल में हम आर्मी वाले मन ला मजाक करे बर बिल्कुल नहीं आए आरती। याद कर, याद कर वो दिन, जब पहली बेर मैं ह तुम दोनों झन के सुग्घर घर म आए रहेंव। तोर ध्यान कती हे? कब ले डोरबेल बजत हे? यस। वहात दे, आप मन के घर अवइया मन के स्वागत अइसने करे जाथे का? का होगे? कोन आए हे? अरे ओकर ले का पूछत हस, मोर ले पूछ। मैं आंव निशांत सिंह। मेजर निशांत सिंह एंड वन मैन आर्मी। हव, आप तो उही निशांत सिंह हरव, जेन हर हमर ग्रुप ला छोड़ के आर्मी म चल दे रिहिस हे। जी हव, मैं वही निशांत सिंह हरव। वैसे आप दोनों बताहू कि आप मन के यहाँ पानी कहाँ मिलथे? ओ सॉरी, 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 मैं लेके आत हंव। ले, काहीं नहीं होय। आखिर अतेक दिन बाद तैं हमन ला याद कइसे करे? यार, साल खतम होत रहिस हे, मोर छुट्टी भी लैप्स होत रहिस हे, त मैं सोचेंव कि काबर छुट्टी के फायदा नहीं उठाए जाए, इही बहाना थोड़ा घूम फिर लिया जाए। अउ वैसे भी कॉलेज के समय ले तिही तो मोर असली संगवारी रहेस। आप मन शादी कर लेव? नहीं, जब बगैर शादी के सब कुछ मिल जाथे, त फिर शादी करे के का जरूरत हे? वैसे हमर बिहाव ला लगभग एक बछर हो गे हे। लगभग एक बछर? अब एला हमर बिहाव के तारीख घलो याद नहीं हे। अरे यार, मैं तो मजाक करत रहेंव। निशांत जी, हमर बिहाव 26 नवंबर के होय रिहिस हे। माने तुंहर मन के बिहाव होय 11 महीना 22 दिन हो चुके हे। मैं सिरतोन कहात हंव ना आरती जी? हव। असल म आरती के ये इच्छा रिहिस कि पहिली शहर म हमर खुद के घर हो, ओखर बाद शादी। बिल्कुल सही हे यार, अपन घर तो होना चाहिए शहर म। लइकापन ले का हे, हर 11 महीना म शिफ्टिंग के प्रॉब्लम देखे हंव। पापा अपन पहिली घर नी बनाइस, अब ओला जरूरत नहीं हे। मैं बस अपन परिवार ला एकर ले बचाना चाहत हंव। निशांत, अगर आरती मोर जिंदगी म नी आतिस, त शायद शहर म कभू मोर घर नी हो पातिस। I love you आरती। अरे वो सब तो बने हे, फेर प्रोग्रेस तो बताओ। प्रोग्रेस? मैं समझेंव नहीं। शादी के बाद प्रोग्रेस के मतलब होथे परिवार ले। अउ जब तक घर में लइका ना हो, तब तक परिवार अधूरा रहिथे मोर दोस्त। कइसे? अरे यार, मोर मीटिंग हे, अभी मोला जाना होही। चल, वैसे ठीक हे। तोर कतेक दिन रुके के प्लान हे? 3 दिन। अउ आरती, तोर ऑफिस के टाइम? 12 बजे। ठीक हे निशांत, हाँ ले भाई, तें चल, आराम कर। ठीक हे। बाय। बाय बाय। हमन डिनर म तोर वेट करबो। ले त जल्दी आहूं। बाय। शक्कर कतका चम्मच? वैसे तो मैं सब झन ला करिया चाय पिए के सलाह देथंव, वो बिगर शक्कर के। माने पानी ल पहिली मरत ले खौला ले, तेखर ऊपर चाय पत्ती ला डार दे। नहीं, पानी अउ चाय पत्ती एक संघरा उबालथे। मैं सही केहेंव ना? ते एकदम सही कहाथस। Thank you. नाश्ता म का लुहू तुमन? अरे रोज असन दू ठन रोटी गरम दूध के साथ। सो बोरिंग। रोज एके जैसे नाश्ता ते कैसे कर लेथस? अउ आप मन? जे अपन खूबसूरत हाथ ले बना के दे देबे, खा लेंगे। ठीक हे, मैं तैयारी करत हंव। अउ सुना दोस्त, कैसे कटिस तोर रात? एकदम झकास। झकास तो कटबे करही, तुमन दूनों झन नशा म धुत जेन रहेव। मिलिट्री वाला रम मैं पहली घांव पिए हंव। का होइस, कुछु समझे नहीं आइस। वैसे तहूं तो पिए रहे। मैं तोर असन रम नहीं पिए रहेंव। का हमन कुछ ज्यादा बहक गे रहेन? ते तो कम से कम बने रहेस। राघव बस हॉरिबल। हॉरिबल मतलब? हॉरिबल मतलब तोला अतका घलो तमीज नहीं हे के ते अपन जिगरी दोस्त के बेइज्जती करे जात रहेस, काबर के ते कॉर्पोरेट सेक्टर ले बिलोंग करथस। You are the best. जबकि ते काली बिहनिया बोले रहेस, निशांत, you are in one man army. ले छोड़ आरती, रात के वो घटना के जिम्मेदार मैं हरंव। अगर रात के मैं शराब लातेंव नहीं, त ये पीतिस नहीं, अउ अगर ये पीतिस नहीं, त बहकतिस घलोक नहीं। सॉरी यार, मोर ले कोनो गलती हो गे होही त, मैं होश में नहीं रहेंव। ते दारू ला अपन जिंदगी ले हटा दे, तोर बर इही सबले बढ़िया हे। हाँ, कभू कभू लगथे त एक आध कनी पी ले कर। ठीक हे आरती, आघू में ध्यान रखहूँ। असल में यार, काली रात मोर मस्त कटे के दूसरेच कारण हे। का? काली रात के अचानक कोई ह मोर बाल में हाथ फेरिस हे। फेर का होइस? मोर नींद टूट गे दोस्त, लेकिन मैं चुपचाप आँखी मिचकाए सुतेच रहेंव। तहाँ ले का होइस? धीरे धीरे, धीरे धीरे वो हाथ मोर बाल ले होवत होवत मोर कंधा तक पहुंच गे। अच्छा। मैं ओकर नरम कुंवर कुंवर उंगली मन के एहसास ल महसूस करत रहेंव मोर दोस्त। वो हाथ सरकत सरकत कंधा डहार ले होत मोर छाती ल सहलात रहिस हे। फेर का होइस? फेर का दोस्त, वो ह रात भर, रात भर मोर अंग अंग के मालिश करिस मोर दोस्त। सिरतोन? मोर ये सुख ला, मोर ये सुख ला मैं तोला कइसे बतावं मोर दोस्त? मतलब कल रात तोर कमरा म कोनो आए रहिस हे? सच कहत हंव यार। तें ओला देखेस का? हाँ। कोन रहिस वो ह? हाँ, मैं ओला देखेंव दोस्त, फेर अंधियार रहिस हे। फेर का होइस? फेर का दोस्त, वो ह मोर मालिश करिस हे, तहाने उहाँ ले चल दिस। ले एला छोड़, मोर शरीर ह तिपत हे, मैं अभीचे नहा के आत हंव। आरती, आरती। निशांत, हाँ? नाश्ता म अंडा आमलेट चलही का? हाँ, अब तो सब चलही। आरती, सुन मोर बात सुन। काली रात कन हमर घर कोनो आए रहिस का? रात कुन? हव। रात के हमर घर कोन आही? कइसन बात करत हव? नहीं, मैं अइसने पूछत रहेंव। तें रात के कतेक बजे सुते रहे? घड़ी देख के तो नी सुते रहेंव। लेट हो गे रहिस हे। तुमन ले पहिली सुत गे रहेंव। तें रात कन एकाध बेर उठे रहेस का? हो का गे हे? ए कइसे बात करत हा तुमन? रुक जा, मोर जगह ओकर इलाज हे। ले जी, लीमऊ पानी। एला पी, अउ ऑफिस जाए के तैयारी करव। रात के उतरे नइ लागत हे। अउ सुना दोस्त, रात तोर कइसे कटिस? कल रात के एक अजीब घटना घटिस। घटना? हाँ, काली वो फेर आ रहिस। का बात करत हस? ओकर हाथ म तेल ले भरे एक ठन शीशी रहिस हे। तेल के शीशी? तेल म भराए शीशी वो ह बड़ अंदाज ले मोर हाथ म देवत वो ह किहिस। का किहिस? का तें मोर बाल म तेल लगा सकत हस? मेंहा केहेंव काबर नहीं? ओकर बाद तेल के आखिरी बूंद तक मेंहा ओकर पूरा काया के मालिश करत रहेंव, मालिश करत रहेंव। ओकर कुंवर कुंवर काया के पूरा मालिश करत रहेंव मोर दोस्त। का कभू तें अइसन सुख के आनंद ले हस? नहीं। आगे बतावंव? बता ना। वो ह मोला किहिस कि मोर कनिहा म बहुत दर्द होवत हे। अच्छा। का तें मोर कनिहा के मालिश कर सकत हस? मेंहा केहेंव काबर नहीं? भला एक औरत के कोमल अउ केवची कनिहा के मालिश के अइसे सुग्घर मौका मैं अपन हाथ ले कइसे जान देतेंव? मेंहा रात भर ओकर लचके कनिहा के मालिश करत रहेंव, मालिश करत रहेंव। फेर का होइस? फेर का? मेंहा रात भर, रात भर घंटों ओकर नाजुक पातर कनिहा के मालिश करे के जे आनंद पाए हंव, जेन सुख मेंहा उठाए हंव, दोस्त, दोस्त, कभू तें कोनो औरत के पातर केवची कनिहा के तेल ले मालिश करे हस का? अइसन सुख कभू पाए हस दोस्त? कभू नहीं। हाँ? तोर तो नाश्ता म उहेच, दू रोटी अउ गरम दूध रोजे असन। अउ आप ल तो कुछु भी चलही। लेके आवत हंव। आरती। हाँ? आहा, तोला मालूम हे हमेशा मोर कनिहा म दरद रहिथे, तभो ले मारत रहिथस। यार, लड़की मन के कनिहा अब्बड़ नाजुक होथे, ओला ये तरीका ले मारे नइ जाय, सहलाय जाथे। आरती, आज मैं ऑफिस नइ जावंव। अब फेर का होगे तोला? मोर मुड़ी अब्बड़ पिरात हे। ठीक हे। मोर मुड़ म तेल लगा दे ना। आज नहीं यार, काली मोला टूर में जाना है। लगा दे ना। अरे यार, काली मोला सही में टूर में जाना है। हेलो, राघव। नमस्कार सर। हाँ, नमस्कार राघव। कइसे तबीयत हे अब? दिमाग म बहुत बहुत एरर हे सर। एरर? मतलब? रहन दव सर, आप नइ समझ सकव। ले चल, ठीक हे, तें आराम कर। Take care. ले बइठ। तुम दूनों झन संगे संग? हव। मोर मतलब, कहाँ भेंट होइस तुंहर? असल में हम दूनों मंझनिया ले संग में हन। इनफैक्ट हमन लंच घलोक आज एक संघरा करे हन। कहाँ? रेस्टोरेंट में। मोला कोनो ह बताइस कि सिविक सेंटर ह घूमे बर बहुत ही अच्छा जगह हे, लेकिन मोर दोस्त मोला त अब्बड़ बोरियत लागिस। फेर आरती ह मोला बताइस कि सिविक सेंटर म असली रौनक त सांझेच कन होथे। हाँ, सिविक सेंटर म रौनक त सांझेच के होथे। यार, मैं त अकेल्लाच घूमत रहेंव, फेर तभे पाछू ले कोनो मोला आवाज दिस हे। मैं पलट के देखेंव तो वो आरती रहिस हे। पता नहीं ककरो संग म आय रहिस हे। उही ह मोला बताइस कि ये ह मोहन स्वीट हरय। इहाँ के डोसा अब्बड़ स्वादिष्ट अउ सॉफ्ट होथे। मैं केहेंव, "चलो, खा लेथन।" दोस्त, फिर हमन दोनों संग म डोसा घलो खाएन। का बतावंव दोस्त, अब्बड़ दिन के बाद मैं ह अतेक स्वादिष्ट डोसा खाए हंव। अरे हाँ, पाछू 15 दिन ले आरती तोर ले डोसा मंगावत हे। कइसे पति हस यार, एक ठन डोसा घलोक ला के नइ दे सकस? ले ठीक हे, मैं हाथ मुंह धो के आत हंव। आज तैं ऑफिस नइ गेस? गे रहेंव। फेर तैं मंझनिया ले निशान के संग? मोला कुछु ऑफिस के काम रहिस हे, बैंक घलो जाना रहिस हे। मैं सोचेंव उही कोती मोहन स्वीट हाउस जाके डोसा घलो खा लेथंव। उहें निशान मिल गे। मतलब तैं मंझनिया ले निशान के संग रहे? ये तो नींद आही, ले चल। मैं कहत हंव ना, मोला नींद नइ आथे, जा तैं सुत जा। अरे, सुत के उठ गेस तेहा? निशांत जाए बर तैयार हो गे हे, बाहिर तोर इंतजार करत हवे। तोर चेहरा के चमक ये बतावत हे के वो औरत काली फेर तोर कमरा में आ रहिस हे। अरे हाँ, मैं तोला बतानेच वाला रहेंव। काली रात का होइस मालूम हे? का होइस? काली रात गजब हो गे मोर दोस्त। वो औरत फिर मोर तीर आ रहिस हे। वो ह मोर जगह आके का किहिस मालूम? का किहिस? वो ह मोला किहिस, "काली के तेल मालिश के कारण मोर पीठ ह चिपचिपावत हावे, का ते मोर पीठ म साबुन लगा देबे?" अब तो तिही बता, एक जवान औरत के पीठ म साबुन लगाए के अइसन सुनहरा मौका ला मैं ह कइसे जावन दे सकत रहेंव? फिर? फिर हम दूनों झन शावर के नीचे, साबुन के महक वो जवान औरत के खूबसूरत काया ला अउ मतौना बनात रहिस हे। हम दूनों घंटों एक दूसर ले लिपट के नहावत रहेन, नहावत रहेन। फिर का होइस? फिर शावर ले बाहर आके वो ह मोला किहिस कि चल बाहर कोती घूम के आबो। मैं केहेंव, "अतेक रात कुन?" वो ह मोला का किहिस मालूम हे? का किहिस वो ह? वो ह किहिस कि अंधियार, सुनसान, आधी रात म एक दूसर के बाहीं म बाहीं डार के, हाथ म हाथ धर के घूमे के जेन मजा हे, वो मजा अउ कहूँ नइ हे। वो ह मोर हाथ ला पकड़ के मोला खींचत बाहिर कोती ले गे। फेर हमन दूनों हाथ म हाथ डाले, बइहा म बइहा डाले, अंधियारी म घूमे ला निकल गेन। एके ओढ़नी म जवान औरत के संग ओकर सुग्घर अउ कोमल काया सन लिपट के घूमे के जेन मजा हे दोस्त, का तेहा कभू अइसन सुख के आनंद ला पाए हस मोर दोस्त? नहीं। चल ना, घूमे बर जाबो। अरे, तैं शुक्ला आंटी ल कॉल कर और ओखरे संग चले जा। रोमांटिक मौसम में शुक्ला आंटी संग? चल ना। अरे, बाद में चल देबो। अभीच। ले, ते 1 घंटा बाद चल देबो। अभीच। ले, ते चल, मैं आत हूँ, ठीक है? अइसन सुग्घर मौका के आनंद उठाए हस? आरती! का ए? ये सब का ए? मैं नहीं समझे। तोर अउ निशांत के बीच में का संबंध हे? सच बताओं? हाँ, सच बता। मैं, निशांत अउ तैं ह कॉलेज के सेम ग्रुप में मेंबर रहेन। अगर मैं सिरतोन कहंव, निशांत मोर लाइफ के पहली चॉइस रहिस अउ तैं ह दूसरा, लेकिन ओकर आर्मी म जाए के बाद तैं ह दूसरा ले पहली हो गेस। लेकिन आज तैं हर जेन सवाल करे हस अउ मोर आत्मसम्मान अउ मोर विश्वास ऊपर तैं शक करे हस, ओकर बाद एक पल घलो तोर संग नी रह सकंव। मैं अभीच्चे घर ला छोड़ के जात हंव। आरती, सुन तो आरती। ये का तमाशा हे? तोला का हो गे हे? मोला त कुछू समझ में नहीं आथे। ते ये बता, रात किन जे औरत तोर ले मिले ला आथे, वो कोन हे? कौन औरत? जेन तोर मालिश करथे अउ रात किन तोर संग घूमे ल जाथे। अबे ते कोंडागांव ले आयस का? रोज के पूछथस, रात कइसे कटिस, रात कइसे कटिस? अरे अगर मोर सपना देख के काम चल जाथे त तोला का प्रॉब्लम हे? सपना? हव, हव, सपना, ड्रीम। अरे मोर सपना, सपना। अरे भाई, अब जाके अपन बीबी ल मनाबे कि ओकर मइके जाए के इंतजार करबे? आरती, आरती, आरती।